एगो ननी कल्पना दिल खाली दिल दो ना আর হানা ঝাড়া হচ্ছে যারি नहीं करना एगो ए ननी ए आजा ओ मते कोन पे डाकिलो डाकली तोके तोके भी डाकली से मैं चीना गोटे देवी बोलुली ए मां ओ कोन दबा अच्छा पछे देवी जीवा बेले देवी सतरे ओए जे सुन तो को हां तोर ना का ना कोई देखो ए मां ओ मोना हेले मोना तो मागणार मुझे मार कहबिनी हैं मोना मागणार मुझे मार कहबिनी तोर ना कोइले काल के जीवा बेले बैनर गोटे बने दिया टांगी तोर ना रवाई थी ए ओ जानी छ मु गोटे कथा कहबी सुनिबो हां को ए ओ तुमको देखली ना हां सतरी मां मते भेणी कथा मने पड़ी जाउछी तू ठाको छबो ना एक भाटो पर ठीक से मैं अमिताभ बच्चन शाहरुख खान से सुनील शेट्टी की सलमान खान पर दिख कोई दे एमा बुढ़ा कुकुर पर तो तोर भाटो भी बुढ़ा कुकुर ना बोलछे जानी छ ओ मु तमको गोटे कथा कहबी हां करे को हेरे हां सेटा जदी मते सिखी दब ताले मु मना कहि देबी हेला क्याटा सिखेबी सुनिबा हां को हां को ग्यारंटी हाथ धरी कर सिखे देबी का तोके लेगी कर सिखे देबी रे टेंशन नहीं को साथी गोटे तर तो कोगा तोर फर्ज पूरा करबा भेणी गो भेणी उहागो लाइन मारा सिखै दे मते डाला का बोले अरे मगर लाइन में रख सिखे दे बोलू ए भेणी गो भेणी लाइन मारा सिखै दे मते भेणी गो भेणी लाइन मारा सिखै दे मते भेणी गरी तुला कथा कहू जतते भेणी गरी तुला कथा कहू जतते साली रे साली फसा बुका तोर पिला के साली रे ए साली फसा बुका तोर पिला के लसर बसर लाइन मोरा बने नहीं से लसर बसर लाइन मोरा बने नहीं से साली रे ए साली फसा बुका तोर पिला के ए साली रे ए साली फसा बुका तोर पिला के लोग देखला बेले তুমি করবো বাটো বলছে আর সলা কাকা করছে ए আমারটা দেখলে করা ভাবছিবে নিশ্চয় দিলা মনকে जानी छ লোক দিলু কালে ए भेणी ও तमे तई बुझा बाहर धांगरी मन के देखी कर चमकी जाऊ छ আটা ছি কর কইবু ইনস্টাগ্রাম রে ভিডিও কল কর এ দিদি তোর মুনু সেখানে লাইন মারলা বলবু না ए এই তার ভিডিও কল না তো মোর মাইলিটা ছাড়বু মুই বি কইবি তোর মাইলি তি চুপুরলা বলবি आगुर कथा सुनिबा আকো ए आग छकु जाग छकु लेहटी देखा खबर छकु खबर करे धमना ए आग छकु जाग छकु लेहटी देखा खबर छकु खबर करे धमना ई बुझा वाला धांगी देखी बुढ़ा करी छे भावना वाह তোকে মিলনি পারি আবার তুই ধমনা সবটা পার্টিও বিটো হই চুকা ए ओ सेमिति काई कहू छ मां आर का चंचल रे बालो करे तेरे नहीं बोल मोबाइल नहीं कोई भी बे
যে সুরে ধন कहू ना মোর কথা উত্তর নি দেলুগা তোর না কইলে মু কেড়ে চঞ্চলি রে তুই জানিছু मो ना ইডান লাগবি বে বলনা বালা আসিছে सतरे কইগা ताले सुनियो हेला হা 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 हेले अजा मन ध्यान देखि सुनिब হা হা ও ए ও मो नाटा हेला হা मो नाटा हेला तमन्ना মুই চেয়ার তোর কইলি যে রে মোর না নাম গণ আচ্ছা আচ্ছা গণ মোর না নাম ए ওয়া तमे बोधे भूल सुनिथिब मो नाटा होछि तमन्ना কইগা মোর নাম নব গণ ए मां हेले मो नाटा तमन्ना যে তোর না কে পচার লিগা তুই মগে পচার চুপে তোর না বলি মোর না নাম গণ ए मां तमे बया बुनी ना बा अब क बने कर क मुई सुनु छे कान ढेर सियार सुनसी बने कर क टिके मो ना तमन्ना गो ओहो तमन्ना ए दिने बंतु तमन्ना बोले घोष मोर ना तो नब गण जानि छु हां नहीं बड़ा सुंदर ना है सुन तो हां तमर गा से के जुगल गडा च पर राजे मोर भांजा भात पर आछबे सेटी कर दियो ए ए पुरिया कोड़े कोड़े हजार टचिया लोक देबी नहीं नहीं अच्छा। जमा हे पारी बनी हेला 25000 कोटे कोटे लोक देबी का नहीं मां तमर से पैसा तम पकड़ रखी था हेला एत की सुना देबी रे मार चोरी आन कर देबी ओए पांच बोले ठीक है मोटाई गला 4 दिन खेदा लगा पकड़ पकड़ तो बुलु चुकिनी छे पकड़ा ठीक मोटाई जी चारी हेले नी मानो ना ना 16-17 বয়স বড়া ডেঞ্জার আর 18 বয়সে ফুল পাবর এ ধন রে মর আর কই দিয়া তোমার জমা দেইকে করি নেবে গো আঙ্গে নিজর সম্বলপুরি তো কেনতা বাজবা মর্যাদা দেইকে করে নেবে গো আগে নিজর কহি দিয়া তো মর্যাদা দেইকে করে নেবে গো আগে নিজর মজা মোহর কেড়ে যে সুন্দর মজা মোহর কেড়ে যে সুন্দর যোগাড়ি দেবা প্রেমর ভার কহি দিয়া তো মর্যাদা দেইকে করে নেবে গো আগে নিজর কহি দিয়া তো মর্যাদা দেইকে করে নেবে গো আগে নিজর বুঝিয়ালা हाँ বুঝলো हाँ অনেক বার আমি বুঝগা 25,000 টাকা ছাড়ো 30,000 দেবি না আর দিতে পারে ভাই খুব नहीं नहीं নিতে পারে नहीं का
আর ভরা যৌবন উছুলি যাউছে পাইবা কে রাজকুমারী 104 ডিগ্রি আনু আছে জল রাজকুমারী কে মত করি ভরা যৌবন উছুলি যাউছে পাইবা কে রাজকুমারী 104 ডিগ্রি আনু আছে জল রাজ যেবা কথা করি আর কথা মানে আগ সুর নাননি আর কথা মানে আগ সুর নাননি তুমি বুঝাও রাজ যেমাকে বুঝে দিয়া তোমার রাজ যেমাকে করি নেবে গো আগে নিজর করি দিয়া তোমার রাজ যেমাকে করি নেবে গো আগে নিজর तमके धना जना बुझे बुझा कर तो सब देख लिबा नहीं पारली मैं नहीं पारी हला मैं नहीं पार के हला ए परमास्त्र रखी से जानछु कौन म क्या बोल चुको एठार चली जाओ हेलो नील क्या करबगा जीवनी क्या करबो देखी मुई विचार चुकी नी ए वाह बनी ए अटक नी मारत रहती यदि हम देवता चबे अल्लाह नीचीगा पूरा डबल इंतजी कर बनेगा